मन्ने तो यो ए काम है, तन्ने यो ए काम है के रोज रोज मेरे ते टोकती आणा, शर्म कोनी आती? एक बात बता, इन कीड़ा के बुड़के मारती जा, इतना दो रोटी बना के खा के जाए और आपकी पेट भरे। मैं तो ना खाती रोटी, जो भूखे मरे ना वे बना के खाओ ना, मन्ने रोटियां की जरूरत। अरे इन कीड़ा पे क्यों रोवे? मेरा तन्ने क्यों जरूरत पाओगी रोटियां की? क्यों बाहर घणी चीज है तन्ने खाण ने? तेरा बाप और तेरा भाई कमाण आले हैं, तू उन्हें उड़ाण आली है। मैं तो न्यूए उड़ाऊंगी, ठीक है? और तू जब ते इस घर में आई है ना, जब ते तेरे रोणे पड़ रहे हैं, तू तो मन्ने देख के राजी कोनी। तेरा बस चाले ना, तू तो आते धक्के मार देती म्हारे। उनकी इज्जत खातर शर्मा ले किमे, मत ना इतनी ऊपर ने मुंह करके चाल ले। तन्ने दिखा उनकी इज्जत, तेरी आवाज गालती जा है, जब तन्ने इज्जत की शर्म ना आती। मेरे तो छोटी सै, जब अच्छा बुरा समझाणा पड़ रहा है, ना किते ना तेरे मुंह लागूं ए मैं। तो मेरे मुंह लागण की जरूरत भी ना, तेरे में खुद में दिमाग है जो तू मन्ने समझाओगी? दिमाग तो मेरे में बतेरा है, पर तेरे बरगियां ने खराब कर कर धर राख्या है। हाँ, दिखे तेरे में जिसा दिमाग है। पड़ोस में किसे की बहू इसी कोन्या जो रोज की लड़ाई करती हो, पर तन्ने बहाने चाहिए। एक बात बता, तू ही कॉलेज ने छोड़ क्यों ना देती? करवा ले करथा, म्हारा भी पेंडा छुटे। क्यों छोड़ दूं? तेरा बाप रुपए दे के जाए के कॉलेज के? मेरे बाप की कमाई लाग गई, तेरे क्यों रोणे पड़ रहे हैं? घर ते तो मेरे तो जा है। ओहो, काल की आई ओड़ ने तेरा घर हो गया और मैं इस घर में पैदा हो रही, वो कुछ नहीं। बेटी का घर आगला घर होया करे। तू चाल ले ना। अपने घर बार की हो ले। मैं तेरे मुंह लाग के कती राजी कोन्या, पर तेरे है ना हलक ते नीचे रोटी भी ना उतरती जब तक तू मेरी गेल माथा ना मार ले। ये करामात है ना सारी तेरे भाई की सै, जो मन्ने तेरी गेल माथा मारना पड़ रहा है। ना नाटी थी, मत ना दिवावे इसने कॉलेज में एडमिशन। इतनी सुधी ना है या। मेरे भाई तो कुछ कहने की जरूरत ना है, ना तो 1 मिनट लागेगी उसते बतानिया। तेरे तो उठती बैठती का दो लागे ना, जब तेरी अकल ठिकाणा आवे। आहो, मरवा लिए, चाहती है नी वो। माड़ी मैं उसते बताती कोन्या तेरे लखण जिसे है ना, उसे तो तू पिटती अच्छी लागे। बता दे ना फिर, लखण तो तेरे बतेरे अच्छे रहे। घर के खुले बाड़ और ठा के बैग चाल पड़े है कॉलेज में। घर का कोई काम तो, बाण बेटी का काम होया करे घर का काम सीखना। मैं तो नुए जाऊंगी, ठीक है? तेरा आग लागे ना, जब तो तू उभरती कोनी, जिसी आई थी ना उसी है, और तू कदे उभरे भी कोनी। इतना मैं इस घर में रहूंगी, नुए देख देख के जले जा तू, ठीक है? और मन्ने ऐसा लागे, आज तो मेरे भाई तो कहनी पड़ेगी, जा। जब तेरी बुद्धि ठिकाणा होगी। छोटी होके भी हाथ आ जा है, देख बेशरम का काम है। सविता। बाबू, ले 1000 रुपये दे दे, मैं कॉलेज में जाऊँ। ले ले बेटा, रुपये इतना अटका कोना। और ये रोला क्या हो रहा था? रोला क्यों रहा था? वा तेरी लाडली बहू मेरे सिर पर चढ़ रही थी, उन्ने मैं कॉलेज में जाती कती नहीं सवाती। फिर बेटा, भूंडे आदमी के भूंडा बनना जरूरी है? उसका उल्टे जवाब देना जरूरी है कि? तो बाबू, मैं क्या करूं, इसकी रोज की आदत हो रही है। मैं जब भी कॉलेज में जाऊं ना, जब भी पीछे ते टोकेगी, मेरा सारा दिन खराब जावे। तो बंडण दिया कर उन्ने, एक कान में घाल कर दूसरे ते काढ़ दे। ध्यान ना मत करया कर के कह के ना। बाबू, उनकी बातां ने थम इग्नोर कर सको, मैं ना करूं। और जब मेरे ते एक सुनाओगी ना, तो दो सुनेगी। ये बावली बात ना करया कर, तेरा भाई के थोड़ी सुनाओ हूं मैं। तो भाई की तो उसका लागती है कोन्या, उसका ना लागती किससे की। बेरा ना इतनी बेशरम बहू तू कितना ढूंढ के लिया था। तू बस अपनी पढ़ाई का ध्यान दिया कर, पढ़ लिख के बड़ा अफसर बनना है ना तने। पढ़ाई का कोई ध्यान देने दे जब ना। तम मत ना ध्यान दिया कर, नुए तो कहन लाग रहा सूं, इब मैं बैठा। मेरा तो बाबू इसा जी करे, मैं तो इस घर ते ना किते दूर ही लिकड़ जाऊं। इस घर में मन्ने कती शांति कोनी, इतना तेरी बहू रहोगी तो। अच्छा, अपने बाबू ने छोड़ के चली जाएगी तू, हैं? बस थारे मारे मैं शर्म कर रही हूँ, थारे मारे डट रही हूँ। नहीं बन्नो ना जब ता है ना, जब ता नाक में दम कर रख्या कती। लाडो, तने बेरा ना, तेरे चाचा ताऊ सब नाट्या करते कि ना बाहर मत भेजे, मत पढ़ावे, सारा तो ऊपर होकर पढ़ाने लग रहा हूँ ना, हैं? क्या खातर पढ़ाऊँ? अक पढ़ लिख के अपने पायां पे खड़ी हो जाए। बेरा बाबू मने, अर चिंता ना करे, बस थारी ये सोच के ना मैं पढ़ण लाग रही इतनी, अर मेरा सारा ध्यान है ना पढ़ाई पर है। थमने के बेरा, थम तो 8 बजे सो जाओ, 12-12 बजे तक पढ़े जाऊं मैं। तेरा तो बेरा मने, मेरी बेटी खूब मन लगा के पढ़ण लाग रही। अरे एक दिन है ना, इसकी जबान तो मैं बंद करूंगी जब मैं नौकरी लाग जाऊंगी। कोई ना, मैं समझा दूंगा, प्रदीप ते भी कह दूंगा, खींच के रखेगा थोड़ी सी, हैं? इतना थारी समझाई तो इसे समझ में आओगी। थम तो इसे लहजे में बात करोगे ना, तो थारा तो लट्ठे लागेंगे। और के करूं, दो रोटी टाइम पे मिल जावे, मत मिलण दिए मन्ने ना। फिर अच्छा, रोटी देण थी मैं बैठी, बातां के जवाब दे दिया कर, इसकी सुनण की जरूरत ना है। अच्छा, सारी उम्र आड़े बैठी रहेगी तू, हैं? हाँ, मैं तो आड़े बैठी रहूंगी। पढ़ लिख के ब्याहनी नहीं तू। क्यों बाबू, जरूरी है ब्याह करना? मैं ना जाऊं थमने छोड़ के कित्ते, आड़े रहूंगी। ये तो दुनिया की रीत से बावली, जाना तो पड़ेगा एक दिन। मेरा तो नू चिंता है, मैं चली जाऊंगी ना तो या थारा के हाल करेगी पाछे ते, या जब मैं आगे इतनी बोले। तेरा भाई तो ठीक से ना? कोई दिक्कत ना से? भाई ये ठीक। बाहर हो जाएगी बेटा। रुपये कौन देगा? चल दो। ये तेरी अच्छी बात ना लागती यार मन्ने। क्यों? क्यों के? मेरी कौन सी अच्छी बात ना लागती? तन्ने के बेरा है, हैं? इब तो मन्नै नू कही थी, अक आपां ना ओड़ै चालांगे ना, नू ली ना पार्क में बैठ जावां। बस 2 मिनट रुक जा, चल ना। पार्क फिर क्या हो गया? पार्क में बैठ के तो किते और जाओगे तो बेरा है, मेरा भाई है ना प्रदीप, वो नुए चक्कर काटता रहवै, उन्नै देख लिए ना, बनावेगा हमनै ठीक, कॉलेज और छुटवा देगा। ये नू बता दे, सारी उम्र नू डरना पड़ेगा के तेरे भाई तै? डरना तो पड़ेगा, मेरे तै बड्डा है, मैं डरूं तो तू नहीं डर सकता? इनकी तो अच्छी जोड़ी बनी है तोता मैना की। आप भी मरोगे अर मन्नै भी मरवाओगे। न्यू नहीं दिखै कितनी लेट हो रही है? मैं के तेरे भाई तै डरूं फिर? अरे बेरा है, कल ना मेरा भाई फार्म भर के आया मेरी नौकरी के, के बेरा मेरी नौकरी लाग जावे, फिर तो म्हारे घर के ना रिश्ता देखण लाग जाएंगे नौकरी लागते। अच्छा। हाँ। कित जाओगी? रुक जा, 2 मिनट, चालां। बस 2 मिनट और रुक जा। इन्नै समझा दे ना। या तो समझ रही है सारी। अच्छा, मैं नू कहूँ, तू भी अपने घरां बात कर ले, मेरी नौकरी लाग जाएगी ना, फिर ब्याह कर लेंगे। मैं म्हारे घरां बात कर लूँगी। मान जाए थारे घर के? क्यों, मानेंगे क्यों ना? थम डर तो इस तरह रहे दोनों बाहण, नणद बेरा ना कितने के। तो फिर पहलां तो डरना पड़े। अरे या डरै घणी, मेरा मामा बेरा घणी। या डरै है? क्यों मजाक करण लाग रही है? सारे छोरे डरै इस तै। तो छोरे डरै ना, माँ बाप तै तो सब डरै, पर मेरा मामा ना इसनै बहुत धमकाए जावै है। आण दे आज, उसनै तो मैं देखूंगी, अपने आप में बेरा नी के बन रहा है। बाहण अपनी डटती नहीं उस पै। के बात है, एकली एकली बड़बड़ाण लाग रही? किमे पाया के? हाँ, मन्नै तो इस घर में आई थी ना, उस दिन तै किमे ना किमे पा ए रहा है। तो नू क्यूकर बोलै है यार, सही जवाब भी दे दिया कर कदे तो। मैं गलत कोना बोलती, थारी बाहण तै आच्छी कहूँ ना, वे भी उसनै भूंडी लागै है। क्यों, इसा पूरा तो की बात भी ठाण लागी। अच्छा, क्यों बकवास करे यार? बकवास करे है। हमनै कोन बेरा म्हारी छोरी का किसी है वा। हाँ, मेरी बात तो तमनै बकवास सी दिखैगी, क्योंकि तमनै आच्छी ढाल बेरा है थारी बाहण किसी है। एक बात बताओ, कॉलेज में जा है, ठीक है, मेरे तै ऊपर का हो गया, तुमने एडमिशन दिवा दिया, वा बात भी थारी ठीक सै। फैशन करके जाणा किसने बताया? सिंपल होके भी जा सके है कॉलेज में। बाहर जाओ सै पढ़ने, आदमी थोड़ा बहुत सिंगर के जावैगा। पढ़ाई खातर जावे, पढ़ाई खातर जावे है, गुलछर्रे उड़ाण कोन जाती। अर पढ़ाई सिंपल होके भी हो सके है। मन्नै बेरा है तेरा रोणा क्यां तै पड़ रहा है, तेरा रोणा तो नू पड़ रहा है ना, तन्नै एकली नै काम करणा पड़ै है। असली बात या है, नू कोन कहंदी तू। हाँ तो करणा पड़ै सै। जब एक बात बताओ, कदे तै या रीत चालती आई है, घर में माँ कोनी तो मैं इसनै काम कै लगाऊं, काम सिखाऊं, तड़के के उलाहणे मिलेंगे, भाई भाभी थे, किमे सिखाया ए कोनी। तन्नै एकली नै मिलेंगे के उलाहणे, हमनै कोनी सोच इस बारे में, दिमाग खराब करण लाग। अगर सोच हो ना तो उसनै या अच्छी शिक्षा दो कि ठीक सै जीजी, तेरी भाभी कह है ना, उस बार काम कै भी हाथ लगा लिया करे एक आधे कै। किमे पढ़ लिख लेगी ना, नौकरी लाग जाएगी तो काम क्यां नै करणा है, नौकर कर लेंगे काम है। आहो, नौकर लगा जाएगी। हाँ, वा तो लाख 1.5 लाख रुपया तनख्वाह लेगी, बनेगी लेफ्टिनेंट, लगवा दियो उसका नौकर। तो वे भी थम उरै तै भेज दियो। मेरे पे इतना चिल्लाने की जरूरत नहीं है। तेरा जो छो है ना जिस चीज का, वो उस पर तार, काम करके तार ले छो। जब थारे तीसरे दिन उलाहणे आवैंगे ना, जब अपने आप बेरा पाट जाएगा। इसा काम नहीं होगा, उलाहणे आवैंगे। रहण दो, दिखा दूंगी। तू दिखाओगी जद हमनै बेरा पाटेगा। इसनै ब्याह क्यों ना दो, अगले पढ़ा लेंगे अपने आप। तन्नै घणी सोच सै के इसकी, हैं? ना मन्नै क्यों सोच हो थी, सोच तो इसकी तम में नै हो रही है। हाँ तो म्हारी छोरी है, हमनै बेरा है के करणा है, के उस खातर सही है, के उस खातर गलत है। तमनै तो अति फालतू बेरा है, 20 साल की हो रही है और के इसके बड़ पीपल बधेंगे। मेरी बात सुन ले, दोबारा है ना या बात मत बोल दिए, अच्छी नहीं रहेगी तेरे खातर है। मेरी खातर तो बेरा नी के के अच्छा कोनी, पर इस घर में वो सब किमे करणा पड़ै है जो मन्नै अच्छा ना लागता। इस घर में ब्याही आ रही है तू, अर काम तो तन्नै सारे करणे पड़ेंगे, चाहे तन्नै अच्छा लागो या मत लागो, रो चाहे हाँस, कुकर ए कर ले, काम तो करणा पड़ेगा। मेरे तो बस का कोन, तो बराबर का करवाओगी, खावै तो है इस घर में। तड़के ही पहले केला का मुंह मारते चाल पड़े है, दो रोटी पो की खा ले, नू सोच ले कि भाभी काम करे है, ले मैं अपनी दो रोटी सेक के खा लूं। तेरे पर जोर पड़ा है, तन्नै कहो है कि रोटियां की, केले खा के गई है तो वा म्हारे पीसे ही खा के गई है, अब तन्नै लगाणे पड़े हैं रुपये। हाँ, ये रुपये उसकी गोज में घालो है ना, जब वो बाहर बाजारां में सिर मारना सीख गई, बिना रोटियां के किसी का पेट कोन भरा करे। को तू घणी बोलण लाग रही है लुगाई पे। मैं घणी बोलती दिखूं हूँ, अपनी कमी को दिखन तमनै कि थारी बाहण के करण लाग रही है। के कर दिया? के कर दिया? कर दिया। एक बात बताऊं, या बात अच्छी ना कहती के, कि घर ती रोटी खा के जानी चाहिए। ना टेम हो, वार हो जा, तो बाहर जाके भी खा ले। डेली किमे तळ्या पळ्या खाओगी ना, जब अपने आप बेरा पाट जागा। कोई बात कोनी, म्हारी टेंशन सै वा, तू इतनी भड़क ना लेवै। अरे इतनी घणी वा लागै तो दो रोटी तू बना के धर दिया कर। थारी टेंशन सै ना, तो भुगतो थारी टेंशन नै, मेरे ते कोई उम्मीद भी मत राखियो तो आगे। हाँ, तो मेरे गेल्यां इतना माथा मारण की जरूरत कोनी है। ले यार, चपड़ चपड़ चला दे जबान नै। मैं गेर राखी है, नू कोनी ठा के धरते हैं इसनै। प्रदीप। हाँ बाबू। क्या करे बेटा? ये नलकी घाम में छोड़ दी बाबू, या खराब हो जाएगी, इसनै बटली करूँ था। अच्छा, मैं नू कहूँ था। हाँ, बोलो। वो तेरा चाचा खीमे का रिश्ता बतावै सविता खातर। बढ़िया नौकरी लाग रहा है, खानदानी बढ़िया है, 7-8 किल्ले भी आवैं हैं। अच्छा। जै कहो तो तू देख ले, बात चला दूँ आगे। तो इसमें मेरे तै के पूछणा रह गया बाबू? तम घर में बड़े हो अर किमे करोगे तो वो गलत थोड़ी ना करोगे। अरे बेटा, बड्डा भाई सै तू उसका, हक तेरा ही बणै है। अर तेरे तै ना बूझूंगा तो और किस तै बूझूंगा मैं घर में? बाबू, बात तो सारी ठीक सै, फिर मेरे एक बात थोड़ी घाट समझ में आई है। के? तन्ने तो पढ़ण खातर छोरी ती सारी चीज की परमिशन दी, अर इब तू ही उस खातर छोरा देख के उसनै ब्याहण का तकाजा कर रहा है। बेटा, तन्नै बेरा आजकल का माहौल जिसा चाल रहा है शहरां में, बालक हवा लग जाए, बालकां के दिक्कत हो जाए बेटा। एक बात बता बाबू, आपन अपनी सविता तै इसे संस्कार दे रखे हैं कि वो अपनी इज्जत के बारे में कोनी सोचै? मैं मानूं, संस्कार तो बढ़िया दे रखे बेटा, पर फिर भी आज के जमाने पे टाइम पे ब्याह देंगे तो बढ़िया रहेगी। और अगला तै खोल भी कर ली मन्नै, नू कहा हम पढ़ा देंगे, जितना पढ़ना चाहो ना उतनी पढ़ लेगी, कोई दिक्कत ना है, और नौकरी तै भी कोई दिक्कत कोनी। बाबू, बात बेरा के है, हाँ तो सारे भर ले हैं, लेकिन ब्याह होए बाद में है ना, कोई घर तै बाहर पाँ भी कोनी टेकण दे। अच्छा, तेरा बाबू इसा रिश्ता देख्या होगा, पूरी तसल्ली करी है मन्नै। देख ले बाबू, मेरा तो यो ही मानना था कि छोरी किमे पढ़ ले रै, लिख ले रै, आपके पैरां पर खड़ी हो जा रै, तो किसी का भरोसा कोनी रहवै रै। उसनै भी नू हो जा रै कि हाँ, बाबू नै अर भाई नै मेरे खातर बहुत करया है। भरोसे भी बिना रह, कोई दिक्कत ना सै, सारे पढ़े लिखे परिवार सै बेटा, और वे तो राजी हैं, नौकरी करे छोरी। चलो ले, या भी अच्छी बात सै, अगर अगले राजी हैं, और मैं तो नुए भगवान तै या ही दुआ करूँगा कि वे इसे रहवें, छोरी पढ़ना चाहवे उसनै पढ़ा दे, और भाई नौकरी की बात बणदी हो तो कितनी ले आ दे करके, और नौकरी भी लाग जा। या ही बात सै बेटा, मैं ही भगवान तै दुआ करूँ हूँ कि तू तो ब्याह ही रख्या है, इसकी ओड़ तै और नै फराम हो जा, फिर बेशक बुला ले राम, मन्नै कोई दिक्कत कोनी। देख, अच्छी बावली बात कर दी तन्नै बाबू, माँ तो म्हारा सही कोनी, तू और छोड़ के बिक जा हमनै, हैं? हामी किसका सहारा देवांगे फिर? अरे बेटा, जाणा सबनै एक ना एक दिन सै। तो बाबू अपणे मुंह तै भी क्यों कहवै, जाणा तो सबनै, मन्नै ही बेरा है, टेम तो म्हारा भी आवैगा। अच्छा ठीक सै, तो कोन्या कहूँ आज बात सै। आ जा फिर, चाय पीवांगे। इन्हें धर दे। हाँ ठीक है, बस आण लाग रही हूँ। इब आ रही हूँ, 5 मिनट में बस लिकड़ूँ हूँ घर तै। ठीक है, आऊँ। ठीक। हाँ ठीक है, सॉरी। ठीक है। देख के चाल ले नै, कती आंधी हो रही। और तेरे कती दीदे फूट रहे हैं, मैं तो चल आंधी हो रही हूँ, तेरे तो आँख होंगी। ठीक सै, मेरे तो दीदे फूट गए, पर नू बता, इब तू चाली कित? के बात, यो बैग टांग के मैं सर्कस दिखाण जाऊंगी किते? तन्नै बढ़िया ढाल बेरा है अक मेरा कॉलेज का टाइम हो रहा है और मैं कॉलेज में जाऊं, पर तन्नै मेरी गेल माथा मारना जरूर है। मेरी एक बात सुन, मन्नै तेरे तै यह बात पहला भी बताई थी और आज फिर बताण लाग रही हूँ। मन्नै कोई शौक कोनी तेरी गेल माथा मारण का। इस बैग नै धर के और काम धंधे कै लाग जा। बाबू तेरी खातर रिश्ते देखण लाग रहा है, अर छोरा देख आया। इब अपना घर का काम कर, कोई जरूरत ना है कॉलेज में जाण की। तो बाबू नै छोरा देख्या ना, और उनका जब जी करेगा जब मेरा ब्याह कर देंगे। तू के दादी बन रही है मेरे ऊपर? उननै कही है मेरे तै इब लग कॉलेज में नहीं जाणा। मैं किते ना दादी बन रही, क्यों नाम नै डबोवै है? घर का काम धंधा सीख ले नै। तेरा नाम डूबेगा आगे फिर। बेटा, तू कै बै समझा रखी है, शांति रहण दे इस घर में। तो बाबू, मैं कॉलेज में जाण लाग रही थी, आदत इसकी खराब हो रही है, मैं तो शांति राखूं। ईब नू कह है, अब तेरे छोरा देख रहा है, तन्नै कॉलेज में ना जाणा। बाबू, घर का काम सीखण की कहूँ, कोई गलत ना कहती मैं इसनै। तो बेटा, पढ़ना लिखना भी जरूरी है, पढ़ लिख लेगी, किमे दिक्कत ना हो इस बात में। बाबू, तो पढ़ाई लिखाई करके घर नै आके कुछ भी कोना करती। बेटा, कर लिया थोड़ा बहुत काम घर का। तो बाबू, कर लूंगी, इब तो रिश्ता करया है, अक काल मेरा ब्याह करोगे? घणा तगाजा लाग रहा के? इब जब मैं पढ़ण लाग रही और थमने के कही थी, अक इतने नौकरी नहीं लाग जागी, इतने ब्याह ना करूं, इब के तगाजा हो गया इनकी सुन के? ते बेटा, बढ़िया खानदान मिल गया था, अगले नाटैं थोड़ी हैं पढ़ाण खातर भी। एक बार तो सभे बढ़िया बण्या करे, पाछे का बेरा थमने। देख सविता, मैं साफ सीधी बात बताऊं, अगर बढ़िया घर मिल रहा है ना, तो हम तो ब्याह करांगे। आगे अगले पढ़ावेंगे, पढ़िए, नौकरी लागिए, म्हारे कोई दिक्कत ना है। देख ले। पर है ना, थोड़ा घणा लखण घर की बहू ने होणा जरूरी है, क्योंकि बहू घर की लक्ष्मी हो। मैं इब्बे किसे की बहू कोनी, इब्बे इस घर की छोरी हूँ, अर मेरे पे घणी दादी मत बने, समझ गई? समझा ले अपनी बहू ने। समझानी तू पड़ेगी बेटा। ना बाबू, क्यों कहो इसने? टाल कर दो कहण की, जो करण लाग रही है वो बढ़िया है। तू कुछ मत कहा कर इसने, कोई बात कोनी। इका दिमाग इसा सै, समझ जाएगी सहज सहज। बालक सै इब्बे। बाबू, बालक समझ समझ के आज या सिर पे बिठा राखी है, जो आज या इतनी बोलण लाग रही है। ए बेटा, तन्ने आच्छी ढाल बेरा है, बिना माँ की बेटी सै, थोड़े फालतू लाड लड़ा दिए, थोड़ी बिगड़ गई, पर ज्यूं ज्यूं उम्र बढ़ती जाएगी ना, समझदार हो जाएगी या। बाबू, कद होवेगी या समझदार? हम इसते बड्डे सां, किमे इसका बुरा कोनी सोचते, करण की तो भलाई सोचां हां, बेरा नी इसने क्यों गलत लागे है। वो तो मन्ने बेरा है बेटा, तू जब तै घर में आई है, ये घर का सरग बना रख्या तन्ने, पर कोई बात कोना, तू भी है ना, बात बात में मत टोक्या कर इसने। बाबू, काल ने तम मन्ने उलाहने मिलेंगे कि बिना माँ की बेटी थी, बाप था, भाई भाभी थे, किमे लखण कोनी लगाया। एकली पढ़ाई ते कदे काम चाले है के किसे का? या बात तो सही बेटा, घर के काम तो करने पड़ेंगे, पर कोई बात कोना, थोड़ी हलीमी खींच लिया कर मेरे कहे ते, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै, कर ले काम, है। देख, कै दिन हो लिए उस बाला का ऑपरेशन होए, मैं तो जाण भी ना पाई, न्यू सोचेगी, देख कतिए ना आई, अक बेरा लिया हम जाके। ए बेबे, खुल गया। अरे, तो गेट भी आप पे खुले, ऑटोमेटिक है के? ना। ओ अच्छा, माता जी। छोरे, यू के है रे? माँ, राम राम। राम राम, रूम रूम हो रही है, पहले न्यू बता यू के है? माँ। गेट ने खोल ले। मेरी बात तो सुन ले। बंद ना करे, क्यां तै घणी शर्म आवे है तने? हैं? हाँ, पड़ोसी देखण लाग रहे ही, मैं गली में इसका हाथ पकड़े ल्याऊं था जब भी। फिर गली में का पकड़ के ल्याया जब शर्म कोनी आई, तुमने शर्म आवे है? माँ, भीतर चल के बात कर ले। चल ना। दिखा थपेड़, जित तै ल्याया इसने उड़ै छोड़ आ, किसे की इज्जत सै या? माँ, कोर्ट में ब्याह कर राख्या है, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोन्या यो। हाय, शर्मा ले, तेरे माँ बाप का ये संस्कार दिए थे के तन्ने, ये सीखे थे? माँ, इस तै के कहण लाग रही तू बेचारी तै? मेरे तै बात करे। अच्छा, तो थारे छोरे का घर बस गया, ऊपर तै मन्ने संस्कार सिखाओ। बहुत बेचारी लागी तने, बड़ा बेरा है तने इसका पाछे ते का के सीन है। तो सारा मन्ने बेरा है। घणा बोलण की जरूरत नहीं, पहले तो तू चुप हो, इस पर बूझण दे। कित की है तने न्यू बेरा है तू? मन्ने सारा बेरा मैं कित की हूँ, और सीन करण ने हम के आड़े नाटक बनावां, ब्याह करके आए हाँ। छोरे, देख ले इसने, कैंची की तरियां जबान चाले है, आई ने दो घड़ी भी ना हुई है, ये संस्कार दे रखे इसके घरक्यां ने। माँ, संस्कारां की बात ना करे, इसे तो संस्कार तन्ने भी मेरे तै ना दिए, जिसे इसके संस्कार सै। शाबाश बेटा, आज तन्ने मेरे संस्कारां का भी बेरा लग गया कि मैंने किसे संस्कार दिए हैं। तन्ने शर्म कोना आई रे, इसके माँ बाप की इज्जत का ना कोना ख्याल करया तन्ने। क्यों माँ, जब हम एक दूसरे तै प्यार करां हाँ, तो के संस्कार देखणे लागै थे? शर्मा ले रे, मन्ने ये उम्मीद कोना थी तेरे ते। अक ओड़े पाला था बिना बाप का, हैं? अक इस दिन खातिर अपने छोरे का धूम धड़ाके ते ब्याह करूं मैं, और तू इसने फटाक दे बोल्या कोर्ट मैरिज कर ली। रे डूब जा रे तू, तन्ने तो बेशर्मी दिखा ली, पर मैं के थारे गेले बेशर्म हूँ? सरक लो भीतर ने, और देख सनसोबन काले पीले पहरे खड़ी है या। फिर के बात होगी माँ, आजकल का फैशन है, इन चीजां ने कोई ना देखता। सरक ले तू। ना देखता, सबके में देखे जा है, ब्याह में के पहरया जा और के ना पहरया जानता। फोड़ दिए बेटा तन्ने मेरे कती। देख, इस छोरी का जमा भी चिंता नहीं कि मेरे घर आले के सोचते होंगे। ये फोन ने और बंद करके घेर रही है, बेरा नी कोड आनती आओगी। और मान ले चल, किसे फ्रेंड के घर ने चली भी गई हो, तो एक बार नू बताण में के जा था कि मैं फलानी जगह जा रही हूँ। उसने तो कती नाक कटवा के धर राखी है, ना नू टेम देखे, के टेम हो है घर ने जाण का, के आण का हो है। बेरा नी के करणा चाहवे है। कौन के करणा चाहवे है? करणा के मैं चाहूँ थी, थारी भाण धोरे बूझो वा के करणा चाहवे है। हद होगी भाई तेरे गेल तो, बैठदे बैठदे उस छोरी का नाम आगे अड़ाओगी। अरे के ठा लिया उसने तेरा? मेरा तो वा के ठावे थी, और सै भी के मेरे धोरे जो वा ठा लेगी। बेरा नी, गैल तो नुए दाबा है तेरा, किमे ठाए राख्या हो। अरे मेरी बात सुन, वो छोरी खातर कहण आया था मैं तन्ने। बाबू ने नू कही है, परसों वे देखण खातर आवेंगे छोरी ने, और उसने नू कह दिया कॉलेज में नहीं जाओगी, घरां रहवे अपने। तम परसों की तो बात छोड़ो, वा आज घर में ना बड़ी है इब तई। घर में ना बड़ी है? के बकवास करे तू? इस टाइम ते तो बहुत पहलां आ लिया करदी। मैं के बकवास करूँ थी? आज ना आई है वा, और आवे तो तमने अच्छी राह दिख जावे। तो अरे भली लुगाई, एक बात बता तू मन्ने, तू फोन नहीं कर सका उसके धोरै? तन्नै जमा ए सोच कोनी। कर लिया फोन, स्विच ऑफ अगली का। स्विच ऑफ है? तू एक बार और मिला के देख फोन। लो, तम मिला लो फोन, मैं तो टाल कर दूंगी। तू मेरे गेल जिद्दी बंध है, नू कोनी कि भाई या बात तू मन्नै पहला भी फोन करके मन्नै ही बता दे रे भाई छोरी आई कोनी सै, फोन बंद आण लाग रहा उसका। 2 घंटे हो लिए मन्नै फोन मिला मिला देखती नै, मन्नै लास्ट नू बार देख ली थी। हाँ, अगर किसे के घर नै भी जाओ तो इस टाइम ते आ लिया करे, पर आज 2 घंटे ऊपर भी हो जा लिए उन चीजां ते। आदमी कम ते कम नू तो फोन करके बता दे कि भाभी भाई मैं फलानी जगह हूँ और मेरी चिंता ना करियो, मैं उस टाइम ते ही आऊंगी। वा तो कि मैं सोचे ना रही। अरे मेरे तो इस बात की नू टेंशन हो रही है, ठीक सै कितै जाए भी रही है ना, तो वारी सवेरी आओगी, कम ते कम बताए तो दे। और बाबू नै इस बात का बेरा पाट गया ना, बाबू तो जीना हराम कर देगा। ना, तमने सिर पे बिठा राखी सै, और बिठा लो, अगली का जी करेगा जब घर में बड़ेगी। अरे सर पे बिठाण ना, मैं के नू कह्या करूँ भाई, तू वारी ते ही घरां ना बड़्या कर। और के बेरा के इमरजेंसी लगी हो, के आंट लगी हो, फोन बंद हो गया हो, के सौ आंट हो सकै है। आंट हो सकै तो जाओ। उल्टी मत सोच्या कर। मैं तो किते ना उल्टी सोचती, देख लो इब उसने किते पा जा तो। बस, आड़ै बैठी बैठी वो ऑर्डर मार दे है, देख लियो, नू कर लियो। पहला कौन बतावै ये चीज? मैं जाके ढूंढ आऊं। तो मन्नै फोन करके मेरा मुंह माथा फूक दे रे, घरां गड ले, या बात हो रही है। फोन बंद हो सकै है, मन्नै मान ली, साधन देश बिना के चाले हैं गाम ते के। ठीक सै, मेरे गेल माथा मत मारे, मैं एक दो जगह बेरा पाड़ के आऊं सूं। बेरा पाड़ के आऊं हूँ। देख लिए वा किस किस के घर ना जाया करे, उनके बूझ लिए। अरे आहो। आहो। साची कह दो, जुकन इनकी आंख में आंगली मार दी मन्नै। देख, जै मेरी पसंद का छोरा ब्याह करे है, अपने देख का हूँ है, सारे लाड सा करूँ है, हैं? अर देख निकम्मे ने के कर दिया, भजा ल्याया, किसे की जात का बेरा ना, जमात का बेरा ना मन्नै। ताई राम राम, केड़ पर बड़बड़ाण लाग रही है? ए बेटी, के बड़बड़ाण लाग रही हूँ, अपने कर्मां नै रोऊं सूं। कर्मां नै क्यों रोवै ताई? हैं ताई, तमने ब्याह भी कर लिया अर मीठा मुंह भी कोनी कराया, के बात? आए, क्यों जलते पै नूण गेरण लाग रही है जीजी तू? जलते पे क्यों है? इसनै बड़ा तू ब्याह कहवै है, यो ब्याह सै? और किसा हुआ ब्याह ताई? ब्याह ए सै, ब्याह के ल्याया है। और इतना इतना औखम थी तो आण क्यों दी तनै? सुणे, कती ना बड़न दूं है, तन्नै न्यू बेरा है ब्याह के चीज हो है। थारे जिसियां नै बुलाऊं आज, जुकर तू चोल्हे मारे है ना, न्यू ना मारे है तू। और रही बात बड़न देण की, एक रिंगट है, पाछे तेरा ताऊ ना, मेरा और के मैं आगे पाछे ना भरण, हैं? और जै इसनै भी ना बड़न दूंगी, के मैं सोच गया तो मैं के करूंगी ये? ताई, जे तन्नै इतनी सोच है, फिर तू ये बात कहवै क्यों है? अपना ले उसनै इब। सोच तो सही, और तन्नै कह दी अपना ले, क्यूकर अपना लूं? अपनी छाती पै हाथ धर के देख, कितना हंगा लगा है ये बात कहती है ना। हाँ ताई, या बात है तो एक सलाह देऊं, मानने तो मेरी। बता दे बे, सुन तो तेरी भी लूंगी, के प्रवचन सुनावेगी तू। इसतै फिर तम छुटकारा पा ल्यो, अर मेरे मामा की छोरी है, उसके गेल्या करा दूंगी फिर मैं, जे तम बात करो तो। तन्नै तो बड़ी आसानी तै कह दी, वो छोरा मान जाएगा टिंगर, हैं? वो इतना हंगा कर रहा, मेरी पसंद है, छुटकारा पाना आसान कोन्या। वा तो तेरी सलाह की बात है, मनाणा नहीं मनाणा, वा तो तेरी बात है ताई, मन्नै तो कहणा था, मानणा नहीं मानणा, वा तेरी बात है। बात तो तू ठीक कह है, कोशिश तो करे सकूं हूँ, न्यू कहा कर अपने छोरे नै ना मानेगा, कोई तरीका अपनाऊंगी। मेरे मामा की छोरी इतनी पढ़ी लिखी है, इतनी समझदार है, अच्छा धन देवेगे, या के है, भाज के आईडी है, ना घरां जा सके, और उसका तो आणा जाणा रहेगा, के करे, ब्याह धूमधाम तै करना चाहिए। अच्छी पढ़ी लिखी सै? घणी पढ़ रही सै वो तो, और इतनी सुथरी है, तू देखेगी नी तो तेरे एक बार में पसंद आ जाएगी वा। ठीक सै, तेरी बात समझ में तो आएगी, पर सोचूंगी। सोचे के, यो काम कर ले जल्दी। ठीक सै। ठीक है ताई, जाऊँ मैं भी घर नै। ठीक सै बेटी। आज या न्यू बता, मेरे मामा की छोरी, छोरा तो स्याणा घणे दिन का हो रहा था, जब ना जिकरा करे, पर कह्या नी कर, मौत पाछे वैद घणे और ब्याह पाछे रिश्तेदार घणे। कोई बात ना, इसनै बता दी, कोशिश जरूर करूंगी, जब काम बन गया ना तो फिर इसतै बात करूंगी, जब रिश्ता लूंगी यो। मेरा तो बेटा बस इब समझ में नू ना आंती अक मैं अगल्यां नै के जवाब दूं। बाबू, जो सच्चाई है, वा तो बताणी पड़ेगी। अर ना बतावांगे, तो वा तो दो दिन पाछे आगे आओगी। कद लग लुकावांगे? अरे, छोरी ने इतनी भी नहीं सोची रे मेरी इज्जत के बारे में। इतना बड़ा कदम ठा लिया उसने। के कमी छोड़ रखी थी मन्नै? बाबू, कमी तो किमे कोनी छोड़ी। के बेरा किस मजबूरी में उसने यो कदम ठाया है? आप किसी बात करण लाग रहे हो? के मजबूरी थी अपने घर में? जो उसकी मजबूरी हो थी, अगर कोई बात थी ना, तो वा बता सके थी। चलो ठीक है, उसने अगर कुछ कहा भी करती, तो मैं कहा करती, थम तो उसके बहुत अच्छे भाई थे ना, थारे तै भी ना बताई उसने तो। या तेरी तो गैल जोड़ी महंगी पड़ गई उसने, जद यो कदम उठाया है। इब तो तमने मेरे में कमी दिखेंगी। क्यों, जिस टाइम मैं साचे गए करते ना, उस टाइम थारे तेल बरगे छिट्टे लाग्या करते। हाँ, मेरी भाण इसा कुछ ना कर सकती। घर की ना आज बेटी तै लाड प्यार उतना ही देना चाहिए जितना कि उसकी खातर अच्छा हो। हद तै ज्यादा लाड प्यार माँ बाप ने दुखी करया करे। बेटा, हाथ जोड़ूं तेरे आगे, ये बातां के तीर मेरे मत मारे। मैं पहले ही बहुत घणा दुखी हो रहा सूं। बाबू, मैं तमने कोना कहती, थारा दुख मेरा भी दुख है। मैं भी इस परिवार की बहू हूँ, मेरा भी घर है यो। तो बाबू, रोए तै इस चीज का समाधान थोड़ी ना होगा। तो और के करूँ रे, पूरे गांव में इज्जत थी मेरी, क्यूकर लोगां स्यामी जाऊंगा, क्यूकर मुंह दिखाऊंगा रे उनते? समझूं बाबू मैं तेरी परेशानी भी, बाबू, जो तेरे पर बीत रही है, लेकिन एक बात बता कि पापा कर भी के सकां? इस बात ने आड़े दाबा दाब दो, ठीक सै। सब नाट्या करते अक मतना छोरी ने भेजे, मतना पढ़ावे, पर मान्या कोना मैं। सब तै ऊपर तै होके वा शहर में भेजी, पढ़ाई लिखाई, और उसने देख के करा मेरे गैल। बेटा, मर गई है वा आज तुम्हारे खातर। बाबू, बाबू, के कहवै तू? तम न्यू क्यां तै करण लाग रहे हो? गलत उसने करया है तो उसकी सजा भी उसे ने मिलेगी। तम क्यों ना आंख मिला सकते किसे ते? तमने गलत करया है कि इस तै बड्डी और कोई सजा कोना। आगे तै इस घर के दरवाजे उसके खातर हमेशा बंद सै। ना तेरे कोई भाण और ना मेरे कोई छोरी। बाबू, इस घर की बेटी है, उस पर कोई गलती हुई है तो आपां बात करके उस चीज ने सुलझा लेंगे। कह दी ना तेरे तै, या बात मेरी माननी पड़ेगी। जब उसने ना सोची किमे, तो हम क्यों सोचां उसके बारे में? तुम किसी बात करण लाग रहे सो? ठीक कहवै सै बाबू, थमने भी उससे तो रिश्ता राखणा है के, जिस भाण ने थारे प्यार की इतनी भी कदर कोनी समझी? अरे बावली, बाळकां पै गलती हो जा तो बड्यां का के फर्ज होया करे कि उस बात ने सुलझावां क्यूकरे, समझावे। वा गलती देखी जावे है कि किसने किसी गलती कर राखी है। उसने घर की इज्जत का बट्टा लगाया है, बाबू के दाग लाग गया है यो। मैं कहूँ, बात ने इतनी मत बढ़ावे। तू इब भी उसका पक्ष लेण लाग रहा है रे, शर्म नहीं आती तने? अपने बाप की आंख्यां के आंसू नहीं दिखते तेरे? बाबू, मन्ने दिखे है, सब कुछ दिखे है, लेकिन मेरी भाण सै वा, क्यूकर भूल जाऊं मैं उसने? इस घर में जन्म ले रखा है। भाण होती तो वा थारे तै बताती या बात। बाबू उसने नाटे ना है, खुद अपनी मर्जी तै उसका ब्याह कर देवे। या ही तो मैं कहूँ हूँ, उस पर या गलती होगी, उस गलती ने सुधार लो। क्यूकर सुधारेगा, बताइए एक बार। बात करके। किस तै? सारे गांव में बेइज्जती करवा के ही उसने घर ने लियाओ और दोबारा उससे छोरे के घाल दो। बहुत अच्छी बात है। मत बढ़ाओ बात, सही कहूँ। बेटा, तेरा काळजा होगा इतना बड्डा, म्हारा कोन्या, समझ गया? और मेरे तै ऊपर होके किमे भी कर दिया ना, तो मेरा मरा मुंह देखेगा, पहला बता दी सै। इब सोच लियो, तमने के करना है, तमने थारी भाण चाहिए है या तमने बाबू और मैं चाहिए? हाँ। देख, बेशर्मी की हद हो है। हाँ, पहले बात तो न्यू बता, यो कमरा खाण ने दे देगा के? अक ले हरी इसमें बड़ी बैठी रहे 24 घंटे तू। माँ। ये देख, कुर्सी बैठण तै हो है कि यो गाबा गेरण तै हो है? माँ, बिठाऊं मैं थी, कपड़ां की तह करण लाग रही थी। के हो गया? क्यों छो में हो रहे हो सवेरे सवेरे? बताऊं, सूधी मत बणा इतनी तू, इतनी सै कोन्या। माँ, वो तो मैं जाणू और भगवान जाणे मैं कितनी सूधी हूँ, पर थमने तो कदे पलट के जवाब ना देती। देती भी कोन्या और दे भी जा है, सारे काम है तेरे, बातां बातां। ए तने देख, मेरे घर का गू चढ़ा दिया तने घर में। और देख, टिक्कड़ खा हर आड़े गेर दे तू, शर्म आवे है तने? तो माँ, थारा बेटा खा के गया था इब, और ठाणे आली थी मैं तो, इतने में थम आ गए। कहवा तो इसे तरियां है, जाणू तू तो पाछे न धरे है, छोरा खा गया तो वो उठावेगा ही ना बस। ना माँ, वे क्यों उठावेंगे? इब ठा दूंगी मैं। थमने तो बेरा ना, मेरे तो बस कहण के मौके चाहिए। जब तने बेरा है अक मने मौका चाहिए, तो तू वो मौका दिया क्यों करे मने? माँ, मैं अपनी ओड़ तै तो कोई कसर ना छोड़ती, थारे आगे तै आगे काम करूँ हूँ, और कती ने 5 मिनट भी ना हुए थारे बेटे ने जाए, और इब नीचे आऊँ थी बर्तन लेके, इतने में थम आ गए। बहुआं के ये लक्षण हो, सासू सै, और इसने न्यू करया करे, और न्यू गेर के गल में, जाणू तो तू एड़े की छोरी है, हैं? फूट तो उस दिन गए थे, ओ छोरा गल में माला घाल कर मेरे बारणे आगे ले आके खड़ी कर दी तू। माँ, मन्ने आदत कोनी सिर पर चुन्नी गेरण की, पर आगे तै कर लिया करूंगी। बहू है बे, छोरी कोन्या। तू क्यूकर पेंडा छोड़ देगी म्हारा? माँ, पैंडा छोड़ के कित जाऊंगी? म्हारे घरक्यां की ओड़ तै तो मैं बदनाम होए रही हूँ। इब मन्ने किते ठिकाणा है जाण का? मन्ने कोई मतलब कोन्या। हाथ जुड़वा ले, कहवै तो तेरे पाँव पकड़ लूं देवी, तू चली जा इस घर तै। देख बेशरम के काम, मेरे तै पहले चाली है, अक कदे दुबारा किमे कह दे तन्ने, तले चाल तू, तेरे पै घरां तले काम करवाऊंगी। देख, न्यू कहे, माँ, मैं काम करूँ हूँ, कड़े कड़े तै रोऊँ। देख, गैस पे भी गोबर चढ़ा के छोड़ रखा है, देख कितनी सी खिंडरी, माखी भिणकण लाग रही। उड़े तै जाके न्यू बेरा ना तले उतर गई, बेरा ना उल्टी ए कमरे में बड़ गई। मैं तो खा ली इस बन्नो ने। बुलाऊँ हूँ छोरे ने अर दिखाऊँ आज उसने। रे राहुल, ए छोरा। हाँ माँ। उरे न मर्या। माँ। हाँ। आड़े बैठ तू एक बार। क्या हो गया? उस दिन के कह था, अक संस्कार घणे बढ़िया हैं इसके, अर मेरे संस्कार पै आंगली ठावै था तू। आज देख एक बला खा कन। क्यूकर माखी भिणकण लाग रही थी, कितने? फिर माँ, के बात होगी? और काम के थोड़ा हो जा घर में, कर लेगी फिर। उड़ै जाके देख ले थारे कमरे में, गाब्बा न्यू खिंडा पड़ा कुर्सियां पे उसका गाब्बा, जित रोटी खाई उड़ै न्यू की न्यू प्लेट। अरे हद हो रही है, वा बात तो छोड़, काम ना करती, इतनी उल्टी बोली है आज तो मेरे आगे, जिसकी कोई हद नहीं। तेरे तै? और भाई, मेरे तो बर्दाश्त कोन्या होती, सारी उम्र रंडापा काट दिया। अरे मन्ने ले दे के क्यूकर तू पाला था, इन दिनां खातर पाला था के मन्ने तू? वा तो साची कहण लाग रही है, अरे इसी लागती तो कोन्या वा। अच्छा, तन्ने या बात भी लागे है कि मैं झूठ बोलूं हूँ? ठीक सै माँ, तू चिंता ना करे, इब्बे बताऊं मैं उसने। देख ले भाई, नहीं तो मैं उसने हाथ पकड़ के चलती करण आली हूँ, कोई कोई दिन जा है बस। माँ, तन्ने या बात ठाण की जरूरत ही कोनी, मैं अपना आपे ने देख लूंगा उसने, उसकी इतनी हिम्मत होगी। न्यू तो मेरा जच्चा है, बेटा तो मेरा ही है। के होया, दुखी होण ताकै था उस दिन, मोह में जल रहा था ना, तो मेरा बेटा सै तो मेरा है। देखूं कदे घणी मारै पीटेगा, के करेगा, देख। देख, महारानी आराम तै सोण लाग रही है, अर माँ भी साच्चे रोण लाग रही है। कपड़े देख। ओ, के है यो? के हो गया? ना, जिसा सवेरे छोड़ के गया था, उसा ही पड़्या है यो। हैं? उसा ना पड़्या, नीचे सारा काम करके आई हूँ और आज मेरी तबीयत भी खराब है। मैं तेरे तै न्यू पूछूं हूँ, कितने बड्डे घर की बेटी सै तू? तबीयत खराब हो रही है, हैं? तो के हो गया? सवेरे भी थारे तै कही थी ना, मेरी तबीयत खराब है, जल्दी आ जाइयो और मन्ने दवाई दवा लाइयो। तो फिर? अरे गोली के थोड़ी धरी घर ने, माँ पै मांग ले रे, माँ ने ले जांदी, मैं तेरे पीछे भी छांडूंगा। के बात है, ये मेरे तै दवाई भी ना दवा सकता? और तो छोड़े, तू न्यू बता, माँ के स्यामी क्यां तै बोली थी? मैं? और माँ के स्यामी बोलूंगी? थमने इस बात पे विश्वास क्यूकर कर लिया? विश्वास क्यां तै कोनी करूंगा, जो मेरी माँ की आंखां में आंसू थे, वे के झूठे थे? मन्ने ऐसा कुछ ना कही माँ तै, और बल्कि खुद माँ ने मेरा जीना हराम कर रखा है। सुबेरे मेरे बताऊं? हैं? आज थमने मेरे ऊपर हाथ भी ठा दिया, ये दिन देखण खातर। अरे मैं चाहूं ना तेरे इब्बे घेटी में उठा दे तेरे। सही करे बेटा, ये दिन आवे ना, जरा लेके आवे तो इसने। रहण दे माँ, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आती के म्हारी लड़ाई करवाती आणा? क्या की शर्म? ये दिन देखण खातर मैं अपने बाप ने छोड़ के आई थी। हैं? बाप ने छोड़ के शर्माती है बेशर्म, शर्म आवे तो छोड़ के ना आवे तू। या एक गलती कर दी बस। छोरे, के दिखाया था, के काम करती आ रही हूँ? गैस पर माखी भिणकती देखी है तने? ना, कती ठाठ हो रहे तेरे तो, हैं? घर का काम तने दिखता है कोनी? यो बेड बेड दिखा तने? ये बात ना करवा रखे इसके, पकड़ का गुद्दी चलती कर दे ने। माँ, मेरे पर गलती होगी। अरे वो गलती का ना, जो भूल का थप्पड़ था, वही लाग गया। गलती तो मेरे पै हो रही है, और सही ए कहा करें, जो माँ बाप का दिल दुखाया करे ना, वो कदे सुखी ना रह सकता। और मेरी गेल यो ए काम हो रहा है। और किमें? और किमें, इब रह भी के गया? न्यू करो, माँ बेटा मिलके मेरी घेटी में गूठा दे दो। क्यों, घरां जाण जोगी तो मैं रही कोनी। देख इसके लक्षण छोरे, या मेरे छोरे ने घलवाओगी बेशरम। ए तने किते न्यू पैंडा छुटवाणा तो कुआ जोड़ टोह ले किते। ना, या क्यां ने मरै थी, आपां ने मार के ने फेर मरेगी। अर मेरी बात सुन, यो तेरे खातर ना आखिरी मौका है। छोड़ रे, क्यां का मुंह लागे है? जा इसका शर्म होगी ना, तो या सांझ तड़का इसने दिखणा ही नहीं चाहिए, डूब मर जाना चाहिए। चल बेटा। अरे सारा काम कर लिए। ना करेगी तो इतनी बार इसने तो क्या ना मारे, ना मारे, मैं तेरी देह तोड़ दूंगी ऐसी। सुनो के? हाँ। कित जाओ तम? आज कोई खास दिन है, आज तन्नै कोनी बेरा। खास दिन है? ऐसा कौन सा खास दिन हो गया? के बात, इतनी जल्दी भूल गई, हैं? भूल, पर तम बता दो ना। देख, 17 तारीख सै आज। अर आज सविता का जन्मदिन है। उरे चुप हो जियो, क्योंकि सविता इस घर की इब कुछ को ना लागती। जो उसने करया ने, वो तमने अच्छी ढाल बेरा है। ठीक है, कुछ को ना लागती। तेरे दिमाग में बहम हो रहा है, इस घर की छोरी है वा, जन्म लिया था उरे। छोरी थी, है कोनी। जो काम मैं करूँ हूँ, वो मैं मेरी मर्जी तै करूँ हूँ। उसके बीच में तन्नै बोलण का कोई हक नहीं है। हर चीज की एक लिमिट होया करे। अगर आज तम चले गए ना, तो देख लियो फिर। फिर के होगा? उसने थारी याद आगी के, वा थारे धोरे किसी की आगी? मेरी बात सुन, उसने, मेरी बेबे ने मेरे तै बात करणा कोनी छोड़्या आज तक। अर मन्नै उसका नू बेरा है कि वा कड़ै है, कुकर है, के करे है। समझ में आ गई? इसका मतलब मेरे और बाबू की पीठ पीछे चल रही है ये सारी बात, कि तम उससे बात भी करो हो और उसका थारे तै रिश्ता भी है। थारे याद है ना, उस दिन बाबू ने के कही थी, अगर थमने सविता तै कोई रिश्ता राख्या ना, तो तम बाबू का मरा मुंह देखोगे। इसका मतलब बाबू तै ऊपर होगी के आज वा, जिसने इज्जत का बट्टा लगा दिया? कोई बट्टा को लगाया, ये बस अपनी सोच हो है। और मेरी बात सुन ले, थारे कहे तै मैं अपनी बेबे गेल्या रिश्ता खत्म कोनी करूँ। थमने करणा है, बेशक करो, लेकिन मैं जाऊँगा तो जाऊँगा। इसा कोई भी जन्मदिन को लिकड़्या है उसका, जिस पर मैं उसने कोई गिफ्ट ना दे दूँ। अर चाहे मैं कित ए हूँ, उसका जन्मदिन पर मैं पहुँचा करता। एक बात बताऊं, बात ने बहुत बढ़ाण लाग रहे हो। के तो इस रिश्ते ने उरे खत्म कर दो, ना बाबू तै बात चलेगी ना, तो अच्छा ना होगा थारी खातर। मुंह ना बंद राखिए, मैं आराम तै बोलूँ हूँ, तो इसका मतलब यो कोनी कि तू मेरे सर पर बैठेगी। अगर तुम जाओगे ना, तो बाबू ने तो मैं बताऊंगी। तू किमे कोनी बतावेगी, मैं सही कहूँ तन्नै, अर तेरे खातर अच्छा भी यो ही रहोगा। अर तू मन्नै चुपचाप जा लेण दे, तो उसे मैं बुलाई सै। हाँ जाओ, बाबू बाहर बैठा है, या गई मैं भी। मैं न्यू कहूँ, मान जा। बताऊंगी आज तो बाबू ने, देख लियो चाहे। तू किमे कोनी बतावेगी, चुप रह जाएगी, चुप। अरे, के बात हो रही है? क्यों रोला कर रहे हो? कुछ कोनी बाबू, वो खामखा बकवास। क्यों कुछ कोनी? जो बात है वा ए बताओ ने। तम तो न्यू कहो थे, मैं तो जाऊंगा जब। चुप रह ने, जब कह दिया। क्यों लकोण लाग रहे हो भाई? कोई बात हो तो मन्नै बताओ। मैं काम जाके आऊं बाबू किमे, उसके बीच में टांग अड़ाण लाग रहे, इनको कोनी जाणा। जाण दे बाबू, बेटा फिर। किमे काम कोनी, बताऊंगी तो बताऊंगी। अर बाबू, तमने बेरा आज के है? के है? कुछ ना। बाबू, तम भी इन्हां बरगे हो रहे हो। आज सविता का जन्मदिन सै, अर उत जाण की कहण लाग रहे हैं। बाबू, या बात को ना रे, इनने सरू दिन तै सविता तै बात करनी ना छोड़ी है। आज भी इनके धोरे फोन आया है, यो तो आपां ने पागल बना रहे हैं। अरे निर्भाग, के कहण लाग रही है बहू? जो इंसान मन्नै जिंदगी में तै काढ दिया, तू उसके बारे में बात करण लाग रहा है? सोच समझ के बोल। अर बाबू, एक बात और, तमने बेरा है, नू कह है, आज तक ऐसा कोई जन्मदिन ना गया जिस पे मैं मेरी भाण के जन्मदिन पे आया ना हूँ, तो आज भी वो ही काम करण जाओ है कि मैं मेरी भाण का जन्मदिन मना के आऊंगा। हाँ, तो फिर के झूठ है इसमें? सही है यो। के सही है? सही तो बहू कहण लाग रही है। के करेगा तू उड़ै जाके, जो हमारे खातर मर गई? अर मेरी बात सुनो, आज ती पहला तमने जो जन्मदिन मनाए ना, उनमें हम थारी गैल थे, क्योंकि आज ती पहला उसने कोई ऐसा गलत कदम ना उठाया था जो वो आज उठा रही है। अर तमने बात करण ती पहला एक बार बाबू के बारे में तो सोचियो कि मैं उसती भाण भाण कह के बात करूँ हूँ। वा ए भाण थारी इज्जत का किसा बट्टा लगा के जा रही है। कुछ बट्टा को लग गया। मैं तन्नै उस दिन का या बात समझाण लाग रहा हूँ, अर मैं जाऊंगा तो जाऊंगा, या बात फाइनल है, चाहे कुछ भी हो जाइयो। के बट्टा ना लगा के जा रही रे? म्हारी जिंदगी हराम करके जा रही वा। मेरे प्यार ने, पालन पोषण ने भूल के जा रही वा, सब कुछ छोड़ के जा रही, अर तू उससे की मेर लेण लाग रहा है। बाबू, मैं मेर सही लेऊं हूँ, मेरा उसके गेल भी एक रिश्ता है जो मैं कदे कोनी भूल सकता। अर मेरे का जो रिश्ता है उसने भूलण लाग रहा तू, मेरी कोई अहमियत कोनी के? अहमियत है, लेकिन बाबू, उसका के खोट सै? उसका कोई भी कोनी। आपां भी उससे मुंह मोड़ लेंगे, के रहोगा उसका गैल? बहुत बढ़िया बेटा, सही चाल रहा है, सही करण लाग रहा है। आखिर मैं बड्डा हो गया ना, इब बाबू की जरूरत के रहगी? तेरे आगे तो मैं बालक ही हूँ बाबू, लेकिन बात कई बार इसी हो जावे है, सोच समझ के पैर का धरना पड़ा है। हाँ, तो कर ले। मेरे खातर यो कदम सही है। हाँ, तो कर ले, जो तेरे जी में आ ना, वो कर ले, पर बाबू ने भूल जाइए। बाबू, या इस घर में तमने मैं भी कोनी पाऊं अगर आप चले गए तो। मैं कहूँ, मन्ने मजबूर मत करो कुछ भी ऐसा करण पे, मन्ने जा लेण दो। ठीक सै, जाणा है जाओ, हम कद रोकां। नू क्यूकर चल्या जागा? नू क्यूकर चल्या जागा रे तू? बाबू, जाऊंगा मैं, मन्ने माफ कर दिए, देख। मेरा इतना बड्डा कालजा कोनी रे माफ करण का। अर जा बेशक। बाबू, ठीक सै, जो ना माने ने, उसने मत मानण दो। अपणी आंख्यां तै देख आओगा अपणी भाण ने, उसके कलेजे ने ठंडक पड़ जाएगी। उरे लिया आओगा, आप भी अपना लियो। मैं अच्छा, आड़े बड़ लेण दूंगा मैं? जी तै मार दूंगा, चाहे गेट के भीतर ही बड़गी तो वा। बाबू, इब इन बातां का कोई फायदा कोनी। जब वो ही काबू का कोनी, वो ही चला गया, तो हम तड़के किसने रोक सकां हां? बहुत तेज घाम हो रहा है। कित? ओह, आज तो सही मौका है, आज इसकी रांद काट ए दूं, देखी जाएगी जो होगा। ओहो, अरे बेबे, तो यो ही घर सै, फिर तो ठीक आया सूं मैं। सही हो गया, छूट गया आज तो पीछा। सविता, ए छोरी, सविता, बोल नहीं, देख, तेरा भाई आया है तेरे जन्मदिन का। मेरे गेल तो बोल ले एक बारी। हाय, अपना भाई तो कोनी बोल लगे। के बात है, इतनी रूस गई? बेबे, एक बार मेरे तै तो बोल। सविता, ए, देख तो तू। बेबे, देख ना, एक बार आँख खोल के देख ले अपने भाई ने। देख, कितने दिन हो गए, आज तो मैं तेरे तै मिलण आया था, अर आज तू मेरे तै आँख बंद करके नू पड़ी है मेरे आगे। ना बेबे, नू नहीं, उठ ना। बेबे,